हाँ, देखे रवि, अइसे करिस मतलब। हाँ। बोलो शंकर भगवान की जय। एक समय के बात हे गा, भगवान रामचंद्र जी हा सुंदर राजा बन गे हे, अउ माता जानकी हा रानी। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। ध्यान से सुनत रहो, बड़ा जोरदार कथा बतात हूँ भाई। भगवान रामचंद्र जी राजा बन गे हे, माता जानकी रानी, अउ भगवान रामचंद्र जी राज करत रहय सुंदर। हाँ, राज करते करते बढ़िया सुंदर समय बीतत हे भैया। अब एक दिन के बात हे, माता जानकी कोन हे? पतिव्रता नारी हे, सती नारी, पतिव्रता सती नारी। माता जानकी भगवान राम के चरण सेवा करे, माता जानकी भगवान राम के पूजा करे। अउ राम अउ जानकी में कोई अंतर नहीं, आप मन ल बतात हँव। पति पत्नी में कोई अंतर थोड़े हे दाई हो। पति के शक्ति कोन हरे? पति के शक्ति कोन हरे? नारी। पति के शक्ति कोन हरे? नारी। कई झन मन भले कहि देथे अपन घरवाली, एकदम जोर से तंगिया देथे, "जा ना, रात दिन तीजा जाहूँ, जा।" 3 दिन बर तुमन तीजा जाथो, 3 दिन। आत रहू त देखत रहू, चूल्हा में राख ह नइ निकले रहय। कइसे? अब जे गंजी म तुमन चाह बना के जा रहत हो ना, गंजी खादा जस के तस माढ़े रहत हो। देखे हो ना? हाँ। त घर कब सुंदर हे? जब घर में स्त्री हे तब घर सुंदर हे, घर में नारी हे तब घर सुंदर हे, है ना? तो नारी के कई ठन रूप हे, माता, बहिनी, बेटी, नारी, कई ठन रूप। त ये मन हावे त प्रकृति सुंदर हे, ये मन हावे त संसार सुंदर हे, ये मन हावे त घर सुंदर हे, अउ ये मन हावे त ये शरीर सुंदर हे। नारी हे त ये शरीर सुंदर दिखत हे। अब ये नारी टिप टिप करत हे, कोनो बंद हो जाही नहीं, आधा घंटा बस साल भर में। धरो धरो लेगो लेगो ताय। हैं? कोनो ये नारी कोनो चलना बंद होइस, त भाई के चली जोरो अउ शमशान गड्ढा में लेगो। राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे। राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे। त उहाँ ले देबो, आगी लगा दे, भर भर ले जाके सब रात हो। बोलो शंकर भगवान। तब पुरुष के शक्ति नारी, भगवान रामचंद्र जी के माता जानकी सेवा करे, तभे ओकर पूजा होथे दाई। हाँ? इसने थोरे माता जानकी काबर पूजा करथन, भगवान राम के काबर पूजा करथन हम? एक पतिव्रता, राम ल हमन मर्यादा पुरुषोत्तम कथन, कथन कि नहीं? राम ल हमन का कथन? मर्यादा पुरुषोत्तम, मर्यादा के पालन करने वाला, मर्यादा पुरुषोत्तम। अउ वही मर्यादा के साथ में चलने वाली माता सीता, तभे राम अउ सीता के संसार में पूजा होथे भैया। रावण अउ मंदोदरी के पूजा नहीं होथे। रावण के पूजा होथे? नहीं होय। रावण ल गली गली में जलावत हे आजकल। अभी जलाओ दशहरा में। कहाँ जाथस टेकू? रावण मारे ला। कहाँ जाथस मंगलू? रावण मारे ला। जे रावण ला भगवान राम मारे हे, तेला आज तक हमन काबर मारत हन जानथस? एक नंबर के अखुट्टा, एक नंबर के चोट्टा, एक नंबर के देखमरा। कोन? कोन? तो जोर से बोलो ना, रावण डहर के थोड़े हरो तुमन, तुमन तो राम डहर के। जोर से बोलो, रावण। त ओकर कर कहीं चीज के कमी नहीं रहिस, हर चीज रहिस कि नहीं रहिस? सोन के लंका, घर कर के सोन के लंका, सोन के घर, अइसने वो दीवाल खड़ा करे नहीं भैया ईंटा के, तहू तक ह सोना के रहिस। कपाट मन में हीरा मोती जड़े रहा, सोन के लंका, वो भी सुंदर। मेघनाथ, इंद्र देवता ला घलो जीतने वाला बेटा, वो भी सुंदर, घर घलो सुंदर। अउ ओकर घरवाली के नाम मंदोदरी, पंचकन्या में गिनती होने वाली, पंचकन्या में गिनती होने वाली मंदोदरी। हाँ? पांच झन कन्या हे, जेला पंचकन्या कथे। मंदोदरी, अहिल्या, तारा, कुंती, द्रौपदी, के झन होइस दाई? पांच होइस ना? सुहागिन माता मन ह यदि ये पांचों झन